जोगी छो जो भिक्षा नहीं लेलहो बाबू। हे माता राम। हाँ जोगी जी। हम गोरखपुर के विमल बैरागी छिए माता जी, असली जोगी। असली जोगी छो? असली जोगी छिए माता जी। तू हमार बेटा नहीं छो? ना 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 ना। ए हो तोर साना के रहई न जोगिया। हमरो जे बेटा हो रहई। नाम दागई हो ज्योति हो भक्ता, भक्तरा बनै हो। ए माता जी। हाँ बेटा। माँ के पुत्र और गाय के पुत्र दुनिया में अनेक छे माता राम। हम मान सके छियै कि हमरे जखना यहाँ के बेटा है, लेकिन हमें यहाँ के बेटा नहीं छियै माता जी। जोगी जी बेटा 12 बरस बीत गए बाबू, लेकिन दरवाजा पर हम नहीं आबै छियै बेटा। जै दिन से हमर बेटा बन के चल गए बेटा। हाँ। एहि संसार में कहै छियै हे परम पिता, हे परमेश्वर, हे मालिक, जे दुख हमरा देलो मालिक, शायद ई दुख संसार में केकरो नहीं दिहो, कोनो माय के नहीं दिहो बेटा। माता जी। हाँ बाबू। से यहाँ के कौन दुख विपद पड़ले से माता जी? जोगी जी अपने भिक्षा लियो बेटा आ दोसर दरवाजा जियो। हमर कुशल समाचार पूछ के अपने की करबै बाबू? हम संसार में बहुत बड़ा दुखिया छी, बहुत बड़ा अभागिन छियै बाबू। हे माता राम। हाँ बेटा। जब तक यहाँ नहीं कहबे तब तक हम यहाँ के भिक्षा नहीं ले। जोगी जी। हाँ। अगर केकरो बेटा के संसार में देखे छियै मालिक, कहै छियै हे परम पिता, हे परमेश्वर मालिक, जे दुख हमरा बेटा के देलहो ने, आहा। दुख केकरो बेटा के नहीं दिहो मालिक। माता जी। हाँ बाबू। से यहाँ के बेटा के कौन दुख विपद पड़ले? जोगी जी। हाँ। ई सब बात संसार में हम केकरो नहीं बताबै छियै बाबू। माता जी अगर हमरो बता देब कतो अगर एक गांव बस्ती में मांग चंग के खेबे, हम जरूर जानबे कि माता जी के बहुत कष्ट विपद छै। जोगी जी। हाँ। अगर तू ई बात पूछै छो कि तोहर बेटा कतऽ गेलो, तो बेटा तोरा कह के सुना दै छियो बाबू। कहा माता जी। बाबू हमर बेटा धर्म के पनियार रहिए बेटा। हाँ। हे हो धर्म के चूक में चूक गेले। आहा। हे हो धारा मई के चूका में हो चूका लई। हे हो धारा मई के चूका में चूका लई। बेटा गेलै हो के नुनिया बहाना हो। एहो धारा में के चुका में चुकल बेटा चुकल हो हम दूल्हा है। हे हो कांचन काया कतोरका। आहा। हे हो कांचन काया तोरका। तोरा का ए हो कांचन काया के तोरा के विधाता बनल के कोढ़िया शरीर हो। एहो कोढ़ियो तहो शरीर पर। जय हो मालिक। एहो कोढ़ियो तहो शरीर पर। बाबुआ के भेजलक चनुनी दाना हे हो। हे माता जी। हाँ बेटा। सही में माता यहाँ के बेटा के बहुत कष्ट भेल छै। बाबू, एहि संसार में बेटा हमरा सन अभागिन कोई नहीं है बाबू, कि जवान बेटा घर से बाहर भाग ले बेटा। की कहलिए माता जी? ज्योति भक्तराज। हाँ जोगी जी। यहाँ के बेटा के नाम रहे जो ज्योति भक्तराज। हाँ बेटा, हमर बेटा धर्म के पनियार रही बाबू। आह। धर्म के चूक में चूक के। हे माता राम। हाँ जोगी जी। ज्योति नाम के और जोगी नाम के हाँ दोनों इस आइ गांव के बगल में एक नदी पड़े छै। हाँ बेटा। वही नदी में एक के नाम के वही नाव पर बैठलिए रहे। जोगी देखलो रहे? हाँ, ज्योति नाम के और जोगी नाम के हाँ एक के बाबू। नाम के दोनों आदमी वही नाव पर उ धार पार भेल रहिए, तो हमें माताराम सीधे चले लिए और ज्योति नाम के जे रहे वो अब कोई देखे गेले नहीं गेले कर पता नहीं छै माताराम। बेटा, हाँ। तू हमरा दरवाजा तक चलल हो, उ बेचारा कतऽ रह गेलै? भए सकै छै माताराम, यहों के बेटा आबै हेतै। जोगी जी। हाँ। तू असली जोगी छो बेटा। हम असली जोगी छियै माताराम। बेटा, माताजी से छल नहीं करी हो बाबू। ना ना माताराम, यहाँ से हमें कोनो छल नहीं करबै माताराम। अगर तू असली जोगी छो बाबू, तै अभागिन के एक निर्गुण सुना दियो बाबू, आ भिक्षा लियो, दोसर दरवाजा जियो बेटा। ठीक छै माताराम, यहाँ की कहै छै एक निर्गुण? हाँ बाबू। हे माताराम। हाँ बेटा। हम कम उम्र में जोगी बनलिए। हाँ। उतना तो निर्गुण नहीं आबै छै माताराम, अगर जब यहाँ कहै छियै तो जरूर सुनबै के प्रयास करबै माता। जल्दी से सुनाबू बेटा, आ भिक्षा लियो, दोसर दरवाजा जियो बाबू। ठीक छै माताराम, यहाँ के जरूर सुनबै के प्रयास करबै माताराम। अलग निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। कथिला जय धरती माता, कथिला आसमान, कथिला जे धरती मैया, कथिला आसमान, कथिला जे गंगा बहैया, कथिले भगवान बोलो भैया राम राम, रामे राम सीताराम, बाबा सनयन रुपया जग में कोई ने। रामे राम सीताराम, बाबा सनयन रुपया जग में कोई ने। अनूप जैले धरती माता। बूंद गिरल आसमान। आहे अनूप जैले धरती माता, बूंद बूंद गिरल आसमान। बाप धुआला गंगा बाला। दर्शन ले भगवान बोलो भैया राम मेरा। राम राम सीता राम। हे बाबा सन रुपया जग में कोई ना। राम नाम सीताराम। बाबा सन आना रुपया जग में कोई नहीं। राम राम सीताराम राम राम सीताराम। बाबा सन रुपया जग में कोई नहीं। बाबा सन रुपया जग में कोई ना। बाबा सन रुपया जग में। हाँ। ए, जोगी जी। हाँ माता जी। बहुत बढ़िया निर्गुण गाबल हो बेटा। तो ठीक है माता राम। हाँ बाबू। आप तो निर्गुणों सुना दिलिए माता राम। जोगी जी हो। अब हमरा भिक्षा दे के तैयारी करू माता राम। लेकिन एक बात कहै छी बेटा, भिक्षा तो तू लाली हो बाबू। हाँ। एक बात कहै छी बाबू, ए हो बेटा हमारो रहत आई न जोगिया। दोस्ती होला कइबे करातिया। ना ना ना, माता राम। जतिया दुलारा हो तो साथी होला लगा ए जोगिया में दोस्ती है माता, हैया चुती नाला गई। मैं लगा बहे जो गया हेलो। बैरागी है। धर्मई के का गाना न जोगी जी। हाँ। बारा बारा भी पता हो पारा लई। धैरज बनू माता राम, धैरज के सगुर भगवान जरूर दिए। कर गेलै हो टोपी सोनाला लगा। आहे देहो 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 न माता, आहे जोगिया के भिक्षा हे देहो। जोगी जय दोसारो नागायक माता जो राम। हाँ बेटा। भिक्षा देहो माता। ठीक छे बेटा, अपना भिक्षा ले ले तैयार भए जाओ बेटा। अतली औयो। हे हई माता राम। हे हई माता खुशी मानस अब तिहाई हे आई माता जी। आई देहा जोगी के अभी जाए ए या। हे अम्बे। हे ऐ माये जलदी से माता राम हाँ बेटा। दहो भिक्षा माता राम, हम दोसर दुआर के जेबे माता जी। बाबू भिक्षा नहीं गेले झोला में बेटा। कहाँ छ माता राम? बेटा भिक्षा नहीं गेले झोला में। नहीं माता राम। ननकी। हे माता राम। हाँ जोगी जी। यहन पछिया हवा चल माता राम हाँ कि पूरब के उड़ैने चल गेलै। भिक्षा उड़ गेले हाथ से। हाँ हाथ से उड़ गेल माता राम। अगे ननकी, अगे हमरा हाथ से कोई भिक्षा ले लेलकै की? तू नहीं देखली है? नहीं हम नहीं देखलियै। के रह गे? नहीं देखली। अगे कहै छौ ने हम नहीं देखलियै। नहीं नहीं देखलियै। के रह गे? खेल करी नहीं तो एगे तोरे पुतरियो फिल्टर पास वाली। के रहियै? तोहर दादी। अगे किया ना बात करै छी तू? के दुल्हन रह गे? ए बेचो। कन्ने छै गे? बड़का बाउलू। हे हे दुल्हन छो हे, हे दुल्हन। नहीं गे दादी छियो तोहर। हे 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 दुल्हन छो हे। हाँ माँ जी। एने आवत है आहे। एक भोर से बेचारा जोगी हमरा दरवाजा पर बैसल रहे। अच्छा भिक्षा दे रही तो तू क्या छीन लेल हो? माँ जी। हाँ। जय बेटा कनो महीना। हाँ बोलो ने। 13 दिन 27 मिनट 37 सेकंड गर्भ में रख लो। हाँ। 6 दिन सोरी साध लो। हाँ बोलो ने। भेटुआ सकार दूध पिलल हो। हाँ। आय वही बेटा के नहीं छीन पलो। अहाँ के बेटा हमर स्वामी छिए माँ जी। अगे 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 सोतनिया। अगे सौतिन के बेटी। अगे सौतिन के बेटी छी की ककर? अगे एगे तोर सौतीन छियौ। आगे तू देखली कि हमरा हाथ से भिक्षा छीन लेलकै। कुल खानदान में समझावे वाला मर गेलो गे। तोरा शर्म भेलो कि माँ जी के हाथ से केना भिक्षा ला लै छियै? एगे अपनो के खा के बैठली। एक बात कहै छी, तू हमरा लग से चलि जो, हमरा झूठे माथा नहीं खराब कर, बुझली ने? आगे आगे तू केना के हमरा हाथ से भिक्षा ला ली, तोरा एते केना हिम्मत भए गेलो? आगे एक भोर से बेचारा हमरा दरवाजा पर बैसल बैसल पुछलिए, हो जोगी जी तू हमर बेटा छो? कल के नहीं गे माता जी, हम गोरखपुर के बिमला बैरागी छियै। आ तब तू केना करी कि अहें के बेटा छियै माँ जी, हमर घर वाला छियै? तोरा कम से कम मुँह में लाजो तऽ नहीं भेलो? मुँह में नहीं भेलो तऽ आँखों में नहीं भेलो गे। और गोपीपुर के समाज अगर देखते तो हमरा उल्हन उपराग देते कि एक जोगी के साथ अहाँ के माता जी अहाँ के पुतोह एहन वार्तालाप करलकै कि हाथ से अहाँ के भिक्षा छीन लेलकै। एगे आगे धोछियाही एगे एगे खुनिया एगे तोरा केहन मन भेलो रह गे? आइ 12 बरस के बीच में तू आग लगा देलही पोपीपुर नंदग्राम में। एगे मन मन बोरा गेलो एगे सौतीन के बेटी। आगे हे गे धोछिया केहन गे खानदान के ताहू बेटी छिही गे धोछिया। केहन गे खानदान बांस के बेटी छिकही गे धोछिया। हमारो गई घर से आग निकला जाई हई गई धोछिया। भागे भागे हमारा गे घर सब भाग भाग ना गे सौतीन। उठ कह तोरा हटे ले सर आगे केन जाइ छी गे? एगे एगे हट ना, हट हमरा मिर्गी चढ़ल छख। आगे हे गे रुक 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 आगे हे तोरा मिर्गी चढ़लो गे। आगे ए हो बाओ आगे बड़का बा मर जेता कनिया कनिया धोछी गे गिरा लहा खानदान के ताहू बेटिया छिही गे धोछिया। केहन गे खानदान मैं गे बाप रहोगे धोछिया। केहन गे तोहरो गे मैया रहोगे धोछिया। केहन गे खानदान के मैं रहोगे। ए मुहे में मारबो लात से तोरा हम खुराइट देबो। आब रे फिर हमरा जे कहलै आब रे हम खलकड़ी बुढ़िया खा जा। हे रे कोढ़िया तोही हमरा घर के बिगाड़ देलही है, बुझली ने? जहने सौस तहने पुतोह एके रंग। हे या बा में नहीं है रहबा।